के कहणा चाहवै है? मैं तेरे तै प्यार करूं। तू पागल है? आ रहा तो बोली तो। इब मैं रुक्का मार के मिनट में तेरे भाई ने बुलवा लूंगी। कह के टाल दे, आजकल तो 70 ढाल की बीमारी चल रही है, न्यू तो मेरे तो या दिक्कत हो रही है। You know बता, तू के चाहवै है? मैं तो आपने चाहूँ हूँ। अच्छा। देखियो, यो सूट किसा लागे, ऑर्डर कर दूं? ओ, तेरे ऊपर तो कैसा लागेगा यो? बढ़िया लागे ना? पर थोड़ा सा महंगा। अरे, जब चीज पसंद आगी, महंगा सस्ता क्या होता? मंगा ले। देखियो, कदे पाछे बरड़ाओ। अब मेरी तो सारी सैलरी है ना, तेरे मीशो में जा है। ये बिना बात की ऐड तो करे मत रहने की। तन्ने जो मंगाना मंगा ले। ठीक है। अर माँ तै बताण की जरूरत ना है, क्योंकि मन्ने 2 दिन पहले भी मेरा पार्सल आया था, माँ तो जदे छो मारी थी। मेरी बात सुन। माँ के सामने ना पार्सल ऑर्डर मत ना करया कर, माँ ने चीज पसंद कोनी। तो माँ के आगे थोड़ी ना ऑर्डर करी थी, वो पार्सल आला है जद माँ बाहर बैठी थी, मन्ने के बेरा था। देख, माँ के पीछे तै ना, चाहे तू कितनी शॉपिंग कर लिया कर, मेरे कोई दिक्कत कोनी। तो माँ की आदत का तो थमने ही बढ़िया ढाल बेरा है और मन्ने ही बेरा है। माँ ने तो चाहिए बहाने मेरे तै कहण के। इब नू बताओ, लत्ते कपड़े तो मंगाऊं हूँ, कुएं में थोड़ी गेरूं रुपया ने। सही बात सै तेरी। या उम्र ओढ़ण पहरण की है। तो या बात माँ ने समझाओ, मन्ने तो बेरा मेरी या उम्र है। ना भाई, मेरी हिम्मत कोनी माँ ने समझाणा। अरे मैं नू कहूँ थी, मैं ना 2-4 दिन अपने घर जा के आऊंगी। कितने दिन हो गए? 6 महीने हो गए सारे मन्ने मेरी माँ तै मिले। रोज फोन कर कर के नू कह ले, कद आओगी, कद आओगी। चलो थम भी। तन्ने बूझ ली, वाए बहुत सै। थारे घर की याद तो ना कर मन्ने, तू मना मन बावली बूझ। रहण दो, करूँ इब्बे मेरी माँ धोरै फोन। मेरी माँ तो 70 बार कह है कि लिया ने बटेऊ ने, लिया ने। या तो नहीं बतेरी आवे, पर थम जाण जोगे हो तो कोनी, थमने तो फुर्सत है कोनी। देख, टेम भी कोनी, तन्ने बेरा है। इब काम धंधा मस्यां मिल्या है यो, आन छोड़ के बैठ जाऊंगा, फिर होली तेरी शॉपिंग। एक दिन में तो कित्ते ना थम कलेक्टर लागते, सवेरे जाकर सांझ ने आ लेंगे। कि भी के काम हो गया, पहले तो थारी संडे की छुट्टी आती, तो थम संडे ने भी घरां कोनी रहो। ठीक सै, तन्ने कब जाणा है? जब थम फ्री होगे ना, उसे दिन चाल पड़ांगे। राजी ना हो, एकली खंदा दूंगा, मेरा तो टाइम कोनी। एकली मैं क्यूकर जाऊंगी, नू बताओ, एकली जाती मैं अच्छी लागूंगी? छोड़ के आ जाऊंगा। हाँ, छोड़ के आ जाओ। अच्छा, पीछा ना छुड़ाओ, मैं रुकूं कोनी, सवेरे जाकर सांझ ने उल्टे आ लेंगे, छोड़ के आ जाऊंगा। तो कदे तो मेरी छाती पर तो चढ़ी। थमने बेरा ना, मेरा थारे बिना जी कोनी लागे। चलो ठीक सै, तो एक दिन खातर चाल पड़ूंगा। ठीक है, कद? इब तन्ने खड़ी चोट बताऊं? चलो ठीक है, थम थारे ऑफिस में बात करके बता दियो, जिस दिन की छुट्टी मिले, जद चाल पड़ांगे। नहा धो लो, टाइम हो रहा थारा भी, मैं रोटी बना दूं। ठीक सै। बता, पाछली गैड़ ल्याए थे यो। मेरे ससुरा नरा नकली सामान दे रखा है। क्यों दुखी हो रहे इस गेल? ना हो यो ठीक। दुखी तो तन्ने भी कर रख्या हूँ, कित पै गया हूँ? छोड़ आ मेरे घरां। चल जा फिर। बालक सै तू। चल जाऊंगी। चल जाऊंगी। इसकी सारी तो मोटर खराब हो रही, सारी पंखड़ी खराब हो रही है। सारी मोटर ने इसके के 72 लाग रही है, एक तो मोटर है और सही चालण लाग रही है, लाइट डिम थी। नया तो ले आया कोन जा, बस बात मारनी आओ है। तन्ने मिला था नहीं हो, कित बदल के लाऊं तन्ने? एक सीजन होया है इसने ले आए ना, इतना पहला नहीं ले दो महारानी खातर है। तो हवा तो कोन देंदा यो, इसका के अचार घालोगे? मेरी बात सुन ले, हवा की बात यह है, जिस हिसाब का टेम हो ना, उस हिसाब का काट लेना चाहिए। 35 लाख रुपए तो छाया पर लगाए थे और फिर लग गए ब्याह में, कर्जा सर हो रहा, ठीक है? क्यों, अपना टेम अच्छा कोनी के? कमाओ तो आप। अरे फिर कमाण तो ले रे, गेल गेल लगावां के, जिस पर ले रखे उसके कोन देने? फिर दे देंगे, कूलर ल्यावांगे तो सबके दिए कोन जाएंगे कोई? नू कोन दिए जा करे, अक उतना ही कमाओ और उतना ही खर्चा खड़ा खोल दो, ठीक सै? इसते नीचे चल। मेरे पे चाल ले यो। तेरे पे के चालेगा, पहला नू बता दे तू। हैं? किमे तो काम कर ले यार। तो देखियो भारी, यो कोन चाले मेरे पे पैड़ियां में। तो तेरा बाप ने दिया जिद कह दे उसने, नू कोई के सीधे तेरे दीवार के कूण पे लाग जाएगी। मेरे बाप ते क्यों जाओ हो? तो उसे ने दिया यो। एक तो अच्छा भला कूलर दे राख्या, ऊपर ते बात आवे है। तन्ने कोई 10 लाख रुपया में कोनी ओटर है, और तू टपा दी 2.5 लाख में। 2.5 लाख में। और के सामान समून दे दिया, मेरा ससुरा ने मोटरसाइकिल भी ढंग सिरा कोन दिया, नरा तेल का खड़ा। थारे कौन आओ थी, कोई ना आवर। मारा तो ना रोज चक्कर काट्या करदे, घणी स्याणी बनती हो, नहीं एक मारूंगा थप्पड़ और घूमती जाएगी नीचे तक। कदे ना मारो। क्यों मारणा ना? ठीक सै तो यो कूलर कोनी राखणा, नया कूलर ल्याओगी तो ठीक सै, नहीं तो ये ठीक भी ना करणा ही। एक काम कर ले फिर, तेरा बाप ने 20 साल की गारंटी ले रखी है, उसे का गेर के आऊंगा यो। ठीक सै, म्हारा तो 300-400 रुपये किराया भाड़ा लगेगा, लेकिन बेरा तमने पट जाएगा। पाणी का कारण खराब हो रहा है यो। बास आवे इसमें ते। फिर बास तो तन्ने मेरे में तै भी आंदी होगी, मेरे माँ बाप को तै भी आंदी होगी। हम कित जावां फिर, चल जाएं टूड़े ने छोड़ के? ना। ना, घणे छेचर नहीं करे करे हैं। अपना देख के बरत लो, लोगां कानी ना देखो। तो क्यों इतनी बोलण लाग रहे हो, कितनी ऊंची आवाज में बोलण लाग रहे हो? मन्ने तेरे तै न्यू कहा था घेर में चल जाइए, ऊपर आने किसने कही थी? तो मैं तो न्यू आ गई थी, झाड़ू काढूं, उरे आंधी आई थी कल। हाँ, झाड़ू तन्ने काढ दिया, जमा साफ कर रखा सब। के बात होगी भाई, क्या रोला कर रखा है? मर, तेरा भला हो जे, तू कौन सी पैड़ी पे का आ रहा है? उड़ की तो आया कोनी, पैड़ काला में का आया हूँ। और कौन से चार चार पैड़े हैं, एक के पैड़ काला तो है अपना। हाँ, मार ले ब्रेक, सांस से डिगे, अटक जाएगा, मर जा किस दिन किस दिन। तेरी बात कर रखी रिश्ते की, ब्याह देंगे तन्ने, बाकी ना एरिया में तो कोनी ब्याहवां। सारी निर्भाग रांड सै, एक भी काम की कोनी। न्यू किस तरह बोलण लाग रहे हो आप? निर्भाग क्यों हूँ मैं? वा तो मेरी किस्मत फूटी थी जो मैं इस घर में आ गई। रे चुंदी आँख्यां आली, तू भी बोलण जोगी है। 6 फुटा फिजिकल फिट छोरा हूँ, या ता करके धर दी। गाल में को चाला है ना, सारे पर खिंचे हैं, न्यू का कड़क भंगी बहू ले आया तू। अरे ओ, इसकी ज्यादा बात ना मान्या कर, अपना काम तै काम रख लिया कर, ठीक रह जाएगा। भाई, मैं तो कोई शै की कोनी कहंदा, अर मैं ब्याह भी ना करवाऊं। फिर कितने नहीं नारियल उछलते, जा काचे काट। मैं तो देखूं दामाद छोरा का मन में लाडू फूटा है के। हाँ, सही है कुलदीप, कराइए मत ना ब्याह, दुखी पाओगा। कोई तेरे वर्गी आगी तो दुखी होणा है स्याणी, आ नहीं तो जिंदगी स्वर्ग में हो जाए है। अरे तो जब कह दी, मैं करवांदा ए नी ब्याह। फिर कड़ा लालत ताली, साइतरी गेल गेल इतना हांगा करे यार, किस्त भरे भी कोनी आवा लुगाई। ठीक सै, यो तो मामे कामयाब हो रहे हाँ, जै म्हारे रिश्ता कर गया, अर इनती कोई उठनिया कोन था। गांठ से ठीली आड़ा आएगी, जा कर ले काम है, घेर में चल जाइए रे। इसने तो काम की में दिखता कोनी। वो मां इसने जोड़ मना पड़ी है, उसका सींग पहले खराब हो रहा है। इतने क्यों बोला करो? थोड़े बोले तो क्यों हो जा? मैं न्यू कहूँ, या बिंदी इतनी चौड़ी लगा ली, लेकिन कदर भी कर ले। रे कर ले किमे, मान ले कहना भगवान मेरा किमे ने। अच्छा, किमे कर लूं? रहने दे, क्यों ऐसे ट्रैक्टर की तरह आंखड़ी मारती चले, बोले अगन। आपने तो लगूंगी भुंडी, ब्याह के जो आगी। सारा के खड़ी होगी, खुद ना काम का हाथ कोन लगाणा, ना मन्ने करने दे किमे। बहू, बेरा ना किसा आदमी है, बेकार। के बात, गोबर तू घालण लाग री, बहू कित गई? बहुआं के असर कोनी, एक का हाथ का लाग रही सै, एक बुखार रही सै। ए भगवान, बुढ़ापे में न्यू करामाती होणी है म्हारी भी। न्यू ही होणी सै बुढ़ापे में और के। सानी भे दी रे? ना, कोनी भेजी सै, भेऊंगी बे। ले मैं भे दूंगा। ना, मैं भे दूंगी। तामी भी क्यों दुखी हो, मैं तो हूँ सूं। के दुखी हूँ था? ना, ना, आपे भे दूंगी मैं। और वो रात की धारा सवेरा दिख्या कोनी मन्ने। वो हांड दो आपके यार दोस्तां में, वो के घर ही रह सै। ए भगवान, इनने कती शर्म नहीं आंदी। ले भाई, बूढ़ा बूढ़ी कितने दुखी हो रहे सैं। कोई शर्म कोनी आजकल आळां के। जमा ए डूबी पड़ी है दुनिया, बेरा ना के करने की है। के करेंगे ये? आप भूखा मरेंगे आके। हालात तो इसे हो रहे हैं, यानी। बताओ, और भूखा दोनों मर गए ना, ये भूखे मर ध्यान नहीं देखिए। हमारा ना कोई मांगण वाला भी कोन थे ना कदे, कोई भी नहीं हांडेगा। तू गोबर गेर, इतने मैं सानी गेरूं थोड़ी बहुत, ठीक सै ना? हाँ, ठीक सै। हाँ, भे दिए फिर आके। ए भगवान, बुढ़ापे में भी किसे किसे दिन दिखावा तेरा ना। मैं भी काकर गेर राखी सै इसमें कूड़े में, है ना? भाभी। बेरा ना के आग लाग गई। के करण लाग रही है? आ गया तू? हाँ। किसा है तेरा पेपर? अरे पेपर की छोड़, मन्ने भूख लाग रही कसूती। अच्छा, भूख तो लाग रही है, मन्ने बेरा था तेरा आण का टाइम हो रहा है, पर देखे यो हीटर कोन चाल रहा आज, के आग लाग गई इसमें? ले, सारा दिन का भूखा मरदा आया, इब यो तेरा हीटर कोन चालण लाग रहा। अरे कोई बात कोनी, हीटर ना चलता तो क्या होया, अपने गैस रही, गैस पे बना दूंगी, बता के खाओगा? किम्मे बना दे, बस भूख लाग रही मन्ने। चावल बना रखे मैंने, दही गेला खा लिए। मन्ने बेरा था आते तू चावल ही मांगेगा। इन बातां ने तो छोड़, खाण पे तो कम ध्यान दिया कर। नू बता, तेरा पेपर किसा होया? पेपर तो बढ़िया हो गया। सही हो गया? पूरा करके आया हूँ जमा। अच्छा, लग जाएगा किते नौकरी? हाँ भाभी, कोशिश तो सही। बढ़िया, नौकरी लाग जाएगा तो तेरा बढ़िया सी बहू आ जाएगी, तू भी बराबर का हो जाएगा। अच्छा, इतनी तावळ है देवरानी आण की? क्यों, है क्यां तै कोनी, ब्याह कोनी करणा? अर मेरा तो तेरे ब्याह का इतना चाह चढ़ रहा है, इतना तो मेरा ना खुद के ब्याह का भी कोनी चढ़या। तन्ने वे दो सूट ल्याणे हैं, उनने खातर कर दियोगी तू? क्यों, दो सूट क्यों ल्याणे हैं? और रस्म ना होती, और रिवाज कोन्या होते। अर अपना ब्याह तो अपना ही होवै, पड़ोस में तो दुनिया के ब्याह हो लिए, जद खुद के घर में ब्याह होगा ना, जद बेरा लागेगा। तू चिंता ना करे भाभी, मन्ने बेरा तू निगाह खातर करे, कसर कोन रहण दूं। अच्छा, नू बता, तने किसी छोरी चाहिए? फिर ना मैं मेरी माँ तै कह के ना तेरा रिश्ता करवा दूंगी। इब या बात भी मन्ने बताणी पड़ेगी के तेरे तै? क्यों बताणी क्यों ना पड़ेगी? तेरी भी तो किमे पसंद होगी अक भाई मन्ने इसी छोरी चाहिए, सुथरी हो, भूंडी हो, गुण हो। के तो तू नू कहता ना गुण होने चाहिए, सुथरी तो देखी तो जा। भाभी, 2 साल हो गए तन्ने, इब ताईं नू ए ना बेरा लग गया के? अरे तेरे कोई पसंद हो तो बता दे, हम तो उसकी गेला कर देंगे। बात सुन ले भाभी, मेरे कोई पसंद कोनी, जिसी तू ल्याओगी ना उसी ए ठीक सै। अच्छा, नू तो मन्ने बेरा तेरा इन कामां में तो कोनी, जै इसी कुछ बात होती तो तू सबतै पहला मेरे ते बतावै। चाल इब नहा धो ले, मैं बना दूं तेरे ती। असल में चावल तो बने रहे हैं, घाल के ल्याऊंगी तन्ने, तू नहा ले। ठीक है भाभी। देवरे, के करण लाग रहे हो? इतनी अनजान क्यों हो रही है? मन्ने बता भाभी, थोड़ा अपना देवर का भी ख्याल कर ले। के कहना चाहे तू? साफ साफ बता दे ना। बालक तो सै कोनी जो तेरे ते एक एक बात लिख के समझाऊं। समझदार तो बहुत सै तू, और हाथ तो पकड़या है, हैं? तू ये गलत हरकत मत करे मेरे गेल। कोई बात कोनी। राज, पागल है के तू? मैं तेरे भाई ने बता दूंगी। बेरो थो, या ए बात कहेगी, पर तेरी बात को भरोसा कौन करेगा? मेरा के ब्याह ना हो रहा? तो फिर तू ये हरकत क्यों करण लाग रहा है? मन्ने तो अच्छी लागे है। अच्छी लागे है? भाभी ना माँ के समान होया करे। बिल्कुल सही बात है। भाभी माँ समान होया करे, माँ के समान नहीं। माँ के समान ही होया करे। तेरे में बुद्धि तो है कोनी। तो मैं तो नहीं मानता। इब नू बता। के कहना चाहे है? मैं तेरे ते प्यार करूं। तू पागल है? आ रहा तो बोली तो। इब मैं रुक्का मार के मिनट में तेरे भाई ने बुलवा लूंगी। बोल, बोल। तेरे तो शर्म है कोनी, लेकिन मेरे तो शर्म है। मन्ने तो इज्जत का डर है। तू जितनी नीची आवाज में मेरे गेल पेश आओगी ना, उतना ही लंबा अपना खेल चलेगा। कौन सा खेल? कोई खेल ना चलाणा मन्ने तेरे गेल। मैं मेरे धणी की थी, हूँ और उसे की रहूंगी। तो के बात होगी? यो खाली पाला दिखण लाग रहा मन्ने, इस पाले में मन्ने कूद जाण दे। राज, आज तो ये हरकत कर दी है, आगे सोच समझ के करिए। तू कहेगी ना, वा चीज तेरे खातर हाजिर कर दूंगा। अपनी बन्नो का ध्यान रख। बन्नो तो मौज करे अपनी। बस गल तो। तन्ने करनी तो और बता दे। ना, मन्ने कोनी इसी मौज की जरूरत। पर हाँ, किसी आगे जिक्र ना कर दिए, क्योंकि तू कह के खराब होगी और यकीन कोई करे कोनी। भाई, थारे भाई का रिजल्ट आया आज बीए फाइनल का, पूरे कॉलेज में फर्स्ट आया है। अच्छा। फिर के बात होगी? के बात होगी? इतनी राजी ना हो तुम, सुन गया मेरी बात? इसने तो जो काम दे रखा था ना, वो तो पूरा उतर गया। तम की ढाल सुधरोगे, नो बताओ। हमने क्या कर दिया बाबू? तमने क्या कर दिया? हाँ रे, दोनों ब्याह दिए, थ्या दिए, पढ़ा दिए, लिखा दिए, और काम वो तेरी माँ लागी रहे सार 24 घंटे, हैं? उन बहुआं के हाथ ले रखे, अचार घालांगे क्या उनका? तो बाबू, माँ काम क्यों करे? बैठी रहे, अगले दिखे तो अपना आप कर लेंगी। दिखेगा, एक तो बहाना लेके पड़ जाए है, ले बीमार हो रही हो, एक नु कह मेरे चोट लाग रही है। कितने दिन चला भाई नू? डट जा। अगले ने टाटा 407 भर के दी थी। फिर? काम कौन करे? तो म्हारे काम आओ 407। तो हमने के बेरा भी, हमने कही थी जिदे, कोई बात कोनी है, बालक बुद्धि से अपने आप काम के लायक जाएंगी। ये तो सरू मान देती तो कचेड़ी बनाई थी जड़ा घर की। तो सब देव अपनी बेटियां ने, कौन कौन देंदा? तो सरू में दिन नहीं दिखाए तो बता दो, उसे दिन मुकण लग रही थी बात है। और तोड़ भी होने लग रहा था जी, तो पंचायत में होके नू ना भाग दे मेरी बेटियां। मेरी धर्म की बेटी सै, अपने आप काम लाग जाएगी। ये बाबू देख, म्हारा सर मतना फोड़ो, मैं नीचा काम करना नहीं कुछ भी। प्रदीप, तू तो इसी बात करे जणू तो कोई पड़ोसी बतलांदा हो, घर आला बतलाया करे, उन ढाला बतला तू। उन्नै कह तेरी बहू नै, न्यू कह माँ कितने दिन काम करेगी? मैं कह दूं काम कर लेगी मैं, और वो गद्दनी जा नाट फिर। क्यों नाट जाए? म्हारी डूबगी। ना, तेरी माँ और मैं कितने दिन काम कराएं, मन्नै बता दो। जितने दिन हाड़ पैर चालैं ना बापू, उतने दिन तम करी जाओ, पाछे की पाछे देखी जाएगी। और मैं भी तो करण लाग रहा हूँ। बता, घर नै कूलरां में पाणी घालणा, फर्श धोणे, गाभे मशीन में तै कढवाणे, म्हारा काम है, फिर के करां? रोज रोज के तमाशे नहीं दिखै, इसतै अच्छा अपणा कान बोच के काम कर लगे रहो। बाबू, तन्नै दो बहुआं की तो गलती करे दी, ये तीसरा नै ब्याह दे, और उसनै शुरू मातन लगाई दी। हाँ, उसनै और ब्याह गी, मैं घरां माटी करवा ल्यूं अपणी। अच्छा, यो तो बेरा ना कित नौकरी करा, अपणे गेल ले जा, क्या नाड़ छोड़ेगा? नौकरी नै बड़ा श्रीनगर जागा यो। कित जाओ चाहे, सुणो मेरी बात, मन्नै दोनों नै कह दिए भाई, आगे तो म्हारा काम कोनी बणै, चाहे नाराज हो चाहे राजी रहो। ठीक सै तो बाबू, छोड़ दो, कुण न्यू कहै कि तन्नै काम करणा जरूरी है? अरे मन्नै तो रांडदा ही बीच में कह ली, मैं काम करे ना करे, आपे उठ के करेंगे, भूख लागी जब। तो या बात हम कहां हां, हम छोवाण की बात सै। तो थोड़ी बहुत कह नहीं सकते तुम, क्या है दाम में हो? परसों बरात में जा रहा था ना, मैले लोढ़े कपड़े थे मैं, बस अगले तै दिखे कोनी। रात की बरात थी ये, काम करणा बाबू। दिख गया। नहीं तो जूत बजाणा होता ना, तो गद्दा गद बांगड़ लागर। और सब तै पहला मेरे तै हम लियो रे, और कोई नहीं। बहुआं नै पिट्टो सो, बहुआं कै मार दी, भीत कै मार दी, ये थारे डायलॉग निकल निकल के आओगे फिर। तो भाई, न्यू बता, जूत बजाण की कौन कहे सबने? मैं तो उनको समझा लो भाई अपनी यार। ना समझे। लातां के बूत कदे बात कोन मान्या करे है, और वा कहाणी इस ढूंढो बन रही है। तो ये भी इस बात पर ना कितने बहसबाजी कर लो, अपणा बीच में और मनमुटाव हो जाएगा। भाई, न्यू तो पर ना बड़ा दी बेटा फिर। हमने भी दिखा है। थारा नहीं करेंगे तो किसका करेंगे, न्यू बता दे ना फिर। थारा कौन करके जाएगा? आपां नै सबर कर रखे। थारे ताईं तो कहणी ही बेकार सै। हाँ बाबू, ये पंचायत बैठाणी है तन्नै। पंचायत बैठा रह ग्राम में। सखल की बोरी ठा के ल्याणी है के? ना, मन्नै खुआ दी भैंस आगे। अच्छा। पीसे रे? पीसे दे देंगे, पीसे की तो बात की जावा, खाता चल रहा उसके, तन्नै बेरा कोनी। 15,000 भी पहला हो रहे हैं। नाटेगा। क्यों नाटेगा भाई? 20 साल हो गए मन्नै तो उसके व्यवहार करती आणी, आज तक तो क्या इनको नाटे, लाख लाख रुपया हो लिया। ले आऊं भी तुम। ले आइए। छोटली नै समझा ले तू, सुन गया मेरी बात? इस आली देखी जाएगी, वा तो बीमार सी रहे। क्यों? म्हारी बीमारी ना लगे? वो तो बहाने लेके ही पड़ा है भाई। कूणी के लागी, हाथ के लागी, पैर के लागी। ए भाई, दे झाड़ू। क्या हो गया? काचे काट अर जिसे दे। मैं काचे काटूंगी ना, इस घर में जाले लाग जाएंगे। अच्छा, ये ढूंढो पहला तो कोन लाग रहे थे? ये भी लाग जाएंगे। वा तो छोटली तो किमे करे कोनी, सब दिन मैं काम लागी रहूं। ये बात आऊं के, तू तो करे 30% काम, 70 मन्नै करणा पड़े है। अर तू राम तै छोड़ देगी ना सारा काम ना, मैं भी नाट जाऊंगा। बराबर की दीवार सै, बराबर काम करेंगे तो ठीक सै, और नहीं तो काम में भिड़न की कोई जरूरत कोनी है, ठीक है? तो मैं क्या करूँ, किमे भी ना करती। नहावे है, धोवे, फोन चलावे, रोटी खावे और अपने सो जावे है। तू सारे काम तू कर ले, उसने खाण पीण ने नहाण धोण ने पा जाएगा, वो तन्ने भी पाओगा। गाम की लुगाई बात बनाऊंगी, घर में दो दो बहू हैं और फिर भी घर की क्या हालत हो रही है। यो लसस तन्ने मिल रहा के? गाम वाले की सुनना, वो के कहूंगी वो देखना। या बात तो सही कहो हो, मैं दुखी हो ही रहूं एकली। कह के टाल दे, आजकल तो 70 ढाल की बीमारी चल रही है, न्यू तो मेरे तो या दिक्कत हो रही है, कोनी काम बस का, तू कर ले। हाँ, सही कहो है या बात तो, जिस तरह आप कहोगे ना उस तरह ही करूंगी मैं। इस घर का धंधा फूक फूक के मन्नै बूढ़ा होणा है। अरे जद तक ना रहा हूँ, नहीं तेरे जबाड़े चढ़वानी पड़ेगी, मन्नै ताड़ा जवान नहीं पा रहा मैं। अपना है ना, रोटी पोई और खाए के ना और लांबे कर दिए, कोई दिक्कत कोनी है। जोन सा बोले उसे की समस्या बता दिए, अपने आप चल्या जाएगा। क्यों माथा मारना तो सबके बस की बात है कोनी, और जो कोई किमे कहोगा तो तेरी गेल मैं खड़्या। हाँ, ठीक है, आगी मेरे बात समझ, इब न्यू ही करूंगी मैं, एक भी काम का हाथ कोन लगाऊं। ठीक है, तो कोई दिक्कत नहीं है। और ये बूढ़ा है ना, इसकी आदत हो रही खराब भट भट करने की। मेरे ती कहो है, उन ती जमा नहीं कहंदा। चाहे तो काम बांट दियो, अक सवेरे तो तन्ने करना है सारा काम, और शाम नै इसने। लेकिन ना, बोले यो काम पड़्या सै, तू समझा ले भाई बड़नी ने, वा कर लेगी। तो घर भी कितना बड़ा रह गया, सारा दिन साम साम रह गई मैं तो। चिंता ना करे, फिर तेरी जेल तै आजादी होगी ही। काचे काट, जिसे ले, और राम नाम का पानी पी। ठीक है? मैं एक बार खेत कानी गेड़ा मार आऊँ। हाँ, जाओ और जल्दी आ जाइए, वरना घणा घाम हो जाएगा। कोई दिक्कत नहीं है, जमींदारां के ऊपर तो घाम 24 घंटे रहे है, इसी कोई खास बात नहीं है। हाँ, ठीक सै। सही कह, बाकी ये बात, एकली मैं दुखी हो ही रहूँ। वा तो किमे काम का हाथ लगावे कोनी, इब मैं भी ना लगाऊँ। सही मेरे दिमाग में ला दिया बात। हाँ। स्याणी, मन्नै कहूँ था, देख, तन्नै घर के किसे काम के भी हाथ लगाण की जरूरत नहीं है, ठीक सै? मन्नै बेरा है, तू काम भी कर ले है, अर वो ही बुरावणी होनी। क्यों, के बात होगी? और घर का काम तो करणा ही पड़ेगा, के कोई बाहर आओगा काम करण ती? बाबू नू कहे, मैं अर तेरी माँ लागे रहां पूरे दिन, अर वे तो बीमारी का बहाना करके नू ही पड़ जाए। ना ना, इसी तो कोई बात कोनी। अर जब बीमारी का बहाना करेगी तो मन्नै नी बेरा लागेगा? वा तो कदे नू भी ना कहती बेचारी, मेरे पेट में दर्द हो रहा है, अर आगे आगे काम करे जा है। दोनों का जिक्र कर रहा था बाबू, नू कहते वो, नू कह मेरे तो कूणी पर चोट लागी, किते गोडा चोट लागी, कदे बहाने बनाए तो नहीं है। तो कोई बात कोनी। अर लुगाइयां की बात है, थम क्यों बीच में बोलो हो? जितना काम मेरे पे बने मैं कर लूं, जितना उस पे बने वा कर ले, काम की तो कोई बात ना। ना, साफ बात सै या, तन्नै काम का हाथ नहीं लगाणा। तू नू बता दे, मेरे क्यां चालेगी, अक घर क्यां में? फिर थम किमे अच्छी बात कहते हो तो मैं मानूंगी। मैं नू चाहूँ हूँ तू एकली दुखी ना हो, बस। ए भगवान, मैं कोन्या दुखी होती, अर जब मैं दुखी होती होती तो मैं खुद ए ना काम करूँ, अर मैं कोई पागल हूँ, अक मेरा दिमाग खराब है? ठीक सै, मेरा तो कहने का फर्ज बना था, आगे तू माने ना माने तेरी मर्जी। अच्छा ठीक है, जब थम इतनी कहो ना, तो थमने तो मैं काम करती दिखूं ही नहीं गी, ठीक है? थारे आगे ना करूँ, थारे पाछे ते कर लिया करूँ जो करना हो। सारा ही कर लिए, मन्नै घर तै बाहर काढ दे, अर लागी रही 24 घंटे फिर। खामखाई की बहस कर रहे हो, के बात, किसे के लड़ाई बड़ाई करके आए हो के बाहर ने? मेरे तो ऊपर तै दिमाग खराब हो गया था, जब बाबू कहा था जब। अच्छा, इब अपने दिमाग ने ना ठिकाने सर कर लो, कुछ ना धरया खामखाई की बातां में। घर में है और दो बर्तन होंगे तो खुड़के भींगे। कि चल ले इब। बस सर, बस रहने दे। खामखाई खुद का तो दिमाग खराब हो ही रहा है, गेल मेरा भी करना। एक बात तो माननी पड़ेगी। के? जिस राह पर मैं तन्नै चलाना चाहूँ था, उस राह चाल तो गई। देख, वा रास्ता में तै हट जाएगी, अर तेरा लोभ रास्ता में तै हट जाएगा, फिर आगे राजपाट तेरा अर मेरा। आपका। हाँ, तू बता, तन्नै कित चालना है? पर कहीं ना। हैं? कहीं ना। कित ना चालना? ना। ना, ना। लेके तो मैं तन्नै जाऊंगा इस घर तै दूर, इन वादियां में। बस, जी तू अर मैं, नू बता, तू के चाहवै है? मैं तो आपने चाहूँ हूँ। अच्छा। मौसा! मौसा! हाँ, क्या हो गया? क्यों रोला मचा रहा है भाई? भाई साहब ने बुलाओ एक बार। प्रदीप भाई ने। प्रदीप है? प्रदीप है? के बात है, क्यों बताओ भी ना? तुम खुद देख लो। क्या हो गया? हैं? जमा भी शर्म ना है। अरे। बाबू कुछ ना, मैं तो भाभी तै बात करूं था। प्रदीप जी, जो मैंने मेरी आंख्यां देखा है ना, उस तै नू नहीं लागदा ये दोनों देवर भाभी के रिश्ता में सै। रोहित, के बोलण लाग रहा बेटा? के सुणन लाग रहा हूँ मैं? अरे, बोले। बेटा, बोल रहा है के? इसकी तो शर्म ना रही है। हाँ, मतलब? बोल रहा है के? हैं? इसने एक मिनट घर में कोनी रहने दे। घर से काढ दे इन्हें। ब्याह था कोनी तू? हैं? बालक बच्चा कोनी रह के? कोई जीवन हो रहा है। अरे, अच्छे हैं ये। घर में ही चोर हो गया। मौसा, तो बाहर लाने की जरूरत है? गलती इसकी कोनी, कमी म्हारली में भी है। हाँ, तो कोई बात कोनी फिर है। थारा इनके बक्सा, हाँ। ले जा अपनी ट्यूब ना ले। मैं इसी बाहण की जरूरत मन्ने ना है, मैं तो गाम में मुंह दिखाण जोगा कोनी। आज ये हरकत इसने आड़े करी, तड़के और किते भी करेगी। अपनी ने कुआं में धक्का दे दिए और चल रेल का कटवा दे, इस घर में कोनी रहण द्यां। ठीक है भाई, हमने ना चाहिए। देख ले, तेरे कारण नीचे गुद्दी करनी पड़ रही मन्ने। बाबू, गलती होगी मेरे तै। गलती होगी? अरे घर में अरे एक घर तो डाकण भी छोड़ दिया करे। तने के बेशरम आदमी, लिकड़ जा मेरे घर से। मेरे नजर आगे से लिकड़ जा। ना जान तै मार दूं, तन्नै बता दूं मैं। पर बाबू, इन दोनों ने थोड़ी बहुत भी ना सोची, अक क्यूं दो दो घरां का नाश करण लाग रहे हैं। पर मन्नै इन तै या उम्मीद ना थी। थम बेशक इन्नै माफ कर दो, पर मैं ना कर सकती अर ना मैं इस आदमी के लिए रह सकती। लिकड़ जाण दे, इतनी बहुत है। मौसा, मैं तो एक बात कहूँ, मैं तो ले जा कोनी, मेरी ओर तै चाहे मारो चाहे किमे करो, मैं म्हारे घर की इज्जत बदनाम ना करूँ। भाई, भाई। आज भाई दिख गया तन्नै? बाबू, आखिरी में खुद। भाई, मन्नै बता दी ना तेरे ताईं। फैसला करा प्रदीप। चला जा, मेरे नाम का नंबर लिया तू, और तू भी अपने बोरिए बिस्तर बांध और आड़े तै चली जा, ठीक सै? कोई जरूरत कोनी इस घर में रहण की। माफ कर दो मन्नै। अरे उसका के कसूर था बेचारी का, के कमी है उसमें? कोई कमी ना थी बाबू, मेरी अक्कल पर पत्थर पड़ रहे थे। डूब के मर जा तू। एक बात तो बता दो, तमने जो खेल खेल्या है, इसकी साजिश के है? साजिश तो भाई ऐसी कुछ ना थी, बस थोड़ा जमीन का लोभ हो गया था हमने। या मेरी बातां में आ रही थी और मन्नै जमीन का लोभ था, तो मन्नै या टारगेट बनानी सही समझी। मतलब यो सब किमे झूठ था, ढोंग था? तन्नै थोड़ी बहुत भी ना सोची कि तन्नै मेरी इज्जत खराब कर दी, बेशरम। अच्छा, तन्नै तेरी इज्जत की फिक्र सै और मेरी जान तक के लाले पड़ रहे हैं। इसका मतलब तो मेरे तै मारण की तैयारी हो रही थी भी। अरे, अरे तू चली जांदी, तू चली जांदी तू। तो कहूँ तो होगी गलती, इसकी बातां में आ गई मैं। मेरे प्यार में के कमी थी जो ड्रामा खेला था घर की घर में? अरे तू तो एक औरत है, कम तै कम पत्नी वाला फर्ज निभा लेंदी। ए घटिया तू। मन्नै माफ कर दो, मेरे पे गलती होगी। ना, ना, जो तीर एक बार कमान तै लिकड़ गया ना, वो वापिस कोनी आवे। एक मौका तो दे के देखो। मतलब भी नहीं। बेटा, असली रावण तो यो भी है, यो घर में रावण पैदा हो रहा है, इसका क्या कर लेंगे? बाबू। हाँ। जिद खुद में कमी हो ना, तो दूसरा को प्रॉब्लम नहीं लगानी चाहिए। अपना आपा देखो, उसके बाद में उसने कहो। इसकी जिम्मेवारी नहीं बनती, या नहीं रोक सकती इसने। मैं गलती मांगू तो हूँ। बाहर चले जाओ, या गलती का थारा पछतावा है। आड़े तै गेट आउट हो जा। जेकर अपनी सांस चाहंदा हो तो, और नहीं तो मेरा हाथ है ना, तेरी जान जागी और फिर मन्नै जेल काटनी पड़ेगी। इस घर का ताला लगे, उस तै अच्छा। कित जाऊंगी मैं? कोई बात कोनी है, इब्बी भी तो धोखा दे रही थी, अर इस रिश्ते में रह रही थी तू। जा, उसे गेल्या चली जा। वा बुढ़िया तो नाटगी, वा तो उसकी गेल्या रहवै कोनी, इब वो कित जागा? लिकड़ जा आड़े तै, ड्रामेबाजी ना होना है भाई। औरत नू कह्या करें घर का नाश, देख ले, बसा बसा ढूंढ जो ना। ठीक सै बाबू। के ठीक सै बेटा? मैं तो किमे कोनी कह सकता, ना कहण जोगा छोड़्या। न्यू कह्या करे, माणस की इज्जत भी लुगाई बणाया करे और माणस की इज्जत भी लुगाई उड़ाया करे। और मेरी तो उड़ा दी, बणाई तो है कोनी। अरे कर ले किमे, मान ले कहना भगवान मेरा किमे ने। अच्छा, किमे कर लूं तो नू कहोगे और ना करूं तो धक्के गेल हो जाओ, किमे करे कोनी बेसुरी किते की। चल, चल। आगे नो ले। चल आगे दोबारा। एक्शन। तावड़ी तू हाथ। चलो। एक्शन। आगे नो ले। हाँ, क्यों थप्पड़ खाओ मेरे पे? ना तो मेरे ती काम करण दे, ना आप करे। के ज्ञान करेगी चाली में? क्लोज ली रे। यार। यार, ये ना दिख। और या मेरी बात में आ रही थी, बस जहाँ तक। तन्ने बता दूं मैं। बाबू, गलती हो तू तो बोले ना। बाबू, ककड़। ओ भाई, तू तेरे की वीडियो कैमरा कर। कित जाऊं भाई, इस जगह भगा दियो। घूम जा यार। हाँ, ये कित तू आ जा। माया में पड़ जाएगा तो। ना, ना, ये बताओ आप। शुरू में यार लपेड़ मार दी तो नू। इसका सर तो इसके गोड्डे में था। ए, मेरा साला कंधा तो। अरे वो डर कंधे के क्लोज मार दे। ए, सर। अरे मेरा ना याद रही यार। नू ना, बैंड गोड्डा कंधा अंदर फर्क ना माने। 5 मिनट में फारिग हो जाएगा, हैं? अड़ना है। कौन अड़ा है? इसका। रोहित का। रोहित का लिख लो। इसका सर तो इसका कर रहे हो। हाँ, इसका हाथ तो हाथा में था और इसका सर इसका कंधा पे था। दोनों का हाथ एक दूसरे का हाथा में था। हाँ। के कही तमने, के कही थी अम्मी सो कुछ? इसका असर कम हाँ। ना, तमने तो की मना करया। वो तो मैंने मेरी आंख्यां देख्या है। भाई, भाई बोल दियो किसने, भाई साहब? हैं? भाई साहब को बोलेगा तू, साला के लगे, के लगे? प्रदीप, प्रदीप बोल दियो। हाँ। प्रदीप जी बोल सकते। प्रदीप जी। रेडी? जी थोड़ी बोले जाओ यार। और के? प्रदीप। बोलना पड़ेगा, फौजी आदमी है तू। प्रदीप जी बोल दियो सर। रेडी? प्रेम हो सुविता जी आप। रेडी?